पति मन ला भी उपास रहना चाहिए, नहीं, पत्नी मन बर। त ना, नहीं, ए मन ना, ए मैं बता संगवारी हो, मैं ना, पत्नी मन के मारे हदास हो जाए रथे लगथे। कैसे? खा डलिस कोट कोट ले। खा डलिस नहीं? आई? खा डलिस नहीं? अपन पूरा खा डलिस हे, मोला का कथे उपास रह कहिके। तहूँ खा ले। ई केस उपास रहेला। ई केस हे वे उपास रबे कहिके मोर बर। मोर बर। बोलो, भैया, भाभी, रुक ना। वीडियो बना ले, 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 चल, ठीक है, हाथ मत। कौन बनात हे? कोई नहीं बनात हे। एकदम बुखार है। चला। पूजा करबे का? ए हरे हमर बहू। सुंदर हे ना, मस्त। बहुत सुंदर हे। ए हमर ए दे बेटा। नाती, नाती, नाती। हमर नाती। हेलो बोल, हेलो, हेलो बोल। हेलो बोल। जय जोहार, जय छत्तीसगढ़। चलो ठीक हे संगवारी हो, अब खाना पीना देथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के नवा ब्लॉग में आप मन के स्वागत हे। आशा करथो कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो, तंदुरुस्त होहू। अउ आज हरे संगवारी हो करवा चौथ, अउ हमन ना ए दे हे आगेन गब्दी। कल आहन हमन शाम को गब्दी करवा चौथ उपास रहूँ करके। तो ना यहाँ आहन, यहाँ ना सब रथे ना दीदी मन हा, तो आहन यहाँ। कल आहन शाम को वही। तो आज हरे संगवारी हो करवा चौथ, तो आप सब झन ला करवा चौथ के हार्दिक शुभकामनाएं। बोलथे कि ना सबसे पहली ना पार्वती माता ह करवा चौथ के ना उपास रिहिस हेबे। सुहागिन महिला मन ह ना करवा चौथ के उपास रथे अपन पति देव के लंबी उम्र के लिए और भगवान शिव जी के आशीर्वाद पाए बर ना करवा चौथ के भी उपास रथे। तो ना पार्वती माता ना पहली करवा चौथ के उपास रिहिस हेबे, तो ओला ना सौभाग्यवती के वरदान मिले रिहिस हेबे। तो ना वही चलते आथे संगवारी हो मान्यता ह करवा चौथ के, तो वही मनाथे। तो ये दे आज हेबे करवा चौथ, तो आप सब झन ला बधाई हो करवा चौथ के। अउ आप मन कमेंट करहू कि कौन कौन करवा चौथ के उपास हो तेला। अरे दे, तेहर नहीं उपास जी। मैं कर रहा हूँ। लेकिन ना एक चीज हेबे, जब पत्नी मन रथे त पति मन ला भी उपास रहना चाहिए, नहीं, पत्नी मन बर। त ना, नहीं, ए मन ना, ए मैं बता संगवारी हो, मैं ना, पत्नी मन के मारे हदास हो जाए रथे लगथे। कैसे? हदास हो जाथो का? छुटकारा पाना चाहथे लगथे संगवारी हो, तेकर से जो बांध नहीं रहा है। कैसे? बोल। ए दे। दाढ़ी सेटिंग करवा का जी? देखा? अच्छा नहीं बना। देखा, देखा। अच्छा नहीं। अच्छा तो लगथे। ज्यादा नीचे उतार दे। तो बने दिखत जी। देखा, देखा। ना ठीक से। ये दे, दे, बढ़िया दिखत हे, टकलू हो गया है। टकलू है, बाल नहीं आए जी, बाल रहते से अच्छा लगते, मस्त है। मोला भूख लागत हे, मोला कैसे तेरी तभी अभी का केस, का केस? बोल तो, बोल तो, का बोले? नाश्ता कर रहे था ना, मोला बड़ भूख लागत हे, मोला नहीं लागत हे, कैसे ते? का बोले? भूख नहीं लागत हे। नहीं लागत जी, काबर भूख लगी जी? हम तो मन से हन, मन से हन उपास। नहीं लागत तब ले कार। नहीं, नहीं लागत हे, भूख नहीं लागत, बिल्कुल भी नहीं लागत भूख। काबर लगी? काबर लगी? नहीं लागत हे। तो संगवारी हो, आप मन करवा चौथ त्योहार कैसे मनात हो, आप मन कमेंट करके बताहू। अभी हमन तो अभी कुछ तैयारी नहीं करे हन, करबो अबे दे, अभी खाना देबो, ये मतलब सब कोई पापा और भैया मतलब सब खाना देबो, फिर तैयारी चलही। त दीदी घर डहन जाबो, दीदी बोले कि आबे करके, मतलब मोर डेढ़ सास हे ना, त बोले कि आबे करवा चौथ में हुई साइड करके, तो सब कोई जाबो दीदी मन के साथ, वही मनाबो हमन ह। तो आप मन ला दिखाबो संगवारी हो, वहाँ सब कोई बहुत झन रहबो, बहुत झन उपास हन, मैं हो, दोनों दीदी हे और डेढ़ सास हेबे मोर दीदी ह, और वहाँ एक झन हेबे ना दिव्या, वो भी हेबे उपास। तो ना बहुत झन हबो, बहुत अच्छा लगी पहली बार ना, मतलब सब कोई ना मिलके ही हमन बढ़िया करबो हमन अच्छा से। का गिफ्ट लास मोर बर, सही बता। का गिफ्ट देगा? आप मन बताओ संगवारी हो कि करवा चौथ के दिन गिफ्ट देथे कि नहीं दे पति मन पत्नी ला? हैं? अब ये देखो संगवारी हो, ए दे ला मैं ले हूँ। ए दे, 60 रुपया के हरे। देखा जी, खोल तो। खोल ना। 60 रुपया के हरे संगवारी हो, एकदम मस्त हवे। सुंदर हवे, बढ़िया। अरे ना, तो मैं दिखा देगा। नहीं, देखा ना ता, अभी देखा देथों ना भाई, का कहे तेला। ए दे, ए दे रे, एकदम अच्छा लगा संगवारी हो, 60 रुपया के हरे, एकदम अच्छा सजाए हे, देखो, बहुत प्यारा लगत हे। कल आत रहेन ना तो इंदिरा मार्केट घुसे रहेन, वहीं से ले हन ए दे। बताओ संगवारी हो कि कैसे लगत हे आप मन ला। चलो ठीक है संगवारी हो, अब आप मन ह आगे ब्लॉग में बने रहू, बिना स्किप करे वीडियो ल देखू। आज के वीडियो बहुत अच्छा रही अउ खास रही वीडियो ह, अउ मज़ेदार भी रही। और चलो ठीक है संगवारी हो। खा डलिस कोट कोट ले, खा डलिस नहीं? आई? खा डलिस नहीं? अपन पूरा खा डलिस हे, मोला का कथे उपास रह कहिके। तहूँ खा ले। ई केस उपास रहेला। ई किहिस हे उपास रबे कहिके मोर बर। मोर बर उपास रबे किहिस हे भैया। अब यहाँ ना दूसरिया, तीसरिया लेके खाइस हे। तीन घाव लेके खाए हे। अभी भी खा ले, कहा था। वो भी ना, वो भी पापड़ के साथ। सुन ना, अभी भी दिखा ले। काला? खाना। काला? खाना। नहीं खान, काबर खाबो? अतना टाइम तक भूखी रहेन तो भूखी रह जाबो। अब चांद के वेट हेवे सीधा। ओ वाला चांद। एक नंबर बने। ओ वाला चांद। का बने हे एक नंबर? का बने हे? कहाँ? देख ले। कहाँ? बाद में। चटनी है कि पापड़ की सब्जी है? है? बता, बता। का बने हवे? ए खा डलिस खाना। दीदी घर लाओ का? दीदी घर आगे ना, मन है छे बनाबो। करवा चौथ का बना हस दीदी अभी? खीर बन गे? खीर बन गे का? अउ का का हे बता, करबो अब हमन ह। टमाटर काटो। टमाटर का बनाबो, का सब्जी बनाबो? टमाटर चटनी। हाँ, अउ आलू चना। आलू चना। पूड़ी भी बनी का? हाँ। ते तहो नहीं। लड़का के ले, अब हमन करबो, अब ते आराम करते हैं। ए दे, ए दे, दीदी ल देखा रहे हो मैं। लड़का के हमें तभी नहीं। कैसे लागत हे? अल्लाह। कैसे लागत हे? अल्लाह, अल्लाह लागत कथे। चलो अब बनाथन संगवारी हो, का बनाबो ते अब तैयारी करथन शाम को के, तो आप मन आगे ब्लॉग में बने रहो। अरे चल बे रोटी बेल। ए देख, कनक, कनक, कनक। ई दे, बेल। चल बेल, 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 बेल। बेल, बेल, बेल। चल बेलो। ए, ए, ए। कोन नोनी? हाँ। नहीं निकले हैं। नहीं निकले, भूखी रहा अभी। बादल छाए, नहीं निकले। सब कोई यहाँ ले, दादा बाबू। करवा माता फोटो और चुन्नी वगैरह सब चढ़ा हन। पांच झन हन संगवारी हो हमन हा। दिव्या हेबे, दिव्या, अरे दीदी, हमर मंझली दीदी, हमर मंझली दीदी ए, अरे हमर दीदी हरे, हमर 1.5 साल, हमर 1.5 साल नहीं दिखत। ए हरे हमर बड़े दीदी आया। ए दे सब कोई तैयार हन, अब सिर्फ चांद के वेट हेवे, सब कोई अपन अपन थाली सजात हेवे। अब मैं भी संगवारी सजाहूँ संगवारी हो थाली ला, आप मन ला दिखाऊँ कि कैसे सजात हन ते थाली ला, ठीक है। कहाँ है लइका? है। लइका उड़ान दिशा में। दीदी है, हाथ दे दिव्या, हमर बहू है। ए दे बैठे हो हमर बहू ए। ए दे एकरो बहू ए। अरे नहीं है। अरे। एकरो बहू ए, मोरो बहू हरे। बड़े बहू ए। सब चंदा के वेट करत हन हमन ह। कैसे दीदी? चंदा के वेट करत हन नहीं? आई? ए हमर शर्मिला वाला दुल्हन ए रे, बड़ शर्माथे। ए का कहते? नवा नवा बहू आए रे हमर। नवा पुराना। पुराना ए हमर दीदी। का दीदी आना? ये दे। अब मैं दीदी करत हूँ। दे दे। हाय। दूसरा बना के ही तनी मंगा ले। जाता नहीं लागे कोई। तैयार है? ते तैयार है। मैं तैयार हूँ। चंदा। जल्दी लाओ। चलो, एक एक करके पूजा करे जाओ। फूक दिस या अभी हाथ। देख के नीचे डाल, गिर जाए। ए माँ। वहाँ, वहाँ, वहाँ दे। ले चल। वहाँ रुको ना, गोलू। भैया, भाभी रुक ना। वीडियो बना ले, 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 चल, पीला हाथ वाला। कौन बनाथे? कोई नहीं बनाथे। एकदम बुखार है। मैं भी बने, चलो, ओके, चलो, अरे, ओके। चलो, ये नहीं करा था, चढ़ में चढ़े, समझ आ। ओके, ओके। चला। ए, नहीं, नहीं, क्यों? वीडियो कॉल पे। पूजा करबे का? मैंने खाया। आ कर, हाँ। खा लिया। बस सर। बने लगा नहीं टीका ला। लंबा से ऐसे, ऐसे। मत लगा। और गोलन के पापड़ भी नहीं। नहीं, तो क्या मैं ऐसे मांग भरते भरे बा। हाँ, बने देख। मत देख, देगा, पीवा। अब हो गया नहीं? हाँ। अब पानी पिया गोलन। ले। निकाल बात पानी। हाँ। पाँच हाथ दूर हो गए, पाँच। यहाँ दे, यहाँ दे, वीडियो बनाथे। यहाँ दे, अपन मम्मी पापा वीडियो बनाथे। हाँ। पानी वानी पिला दी तू। हो गया। अउ छोटी मन के हो गया। बन गया। वीडियो बना। आहे, ओकरो मन के। ले गिफ्ट विफ्ट दे। यहाँ दे, यहाँ दे, यहाँ दे। गिफ्ट निकाल। ठीक है, ठीक है। ले, हो गया, हो गया। हाँ, बीजेपी वाला बोल भाई। अब तीनों को पाँव पड़ो। अड्डे ले दाग एन, अब खाना खाए के तैयारी। अब खाना खिलाबो अब सब कोई। आगेन संगवारी हो, जल्दी निकल गे मस्त चांद, 9 बजे ही निकल गे चांद ह। तो ये दे अब तैयारी चलत हे खाना के, अब खाना देबो अब सब कोई ला। ए दीदी भी, हमर दीदी ह। मस्त हो गे संगवा, मस्त बड़े जल्दी निकले रहिस चांद ह। अच्छा से दिखिस हे, काबर जल्दी करे हन ना, छत में करे हन, त लाइट नहीं लगा रहे संगवारी हो, काबर कि ना नीचे में करबो बोलत रहेन हमन ह, चंदा दिखी करके। और ये करवा चौथ के दिन ना लुका छुपी होथे बोलथे चांद ह, त ना कर लेथन पूजा करके ना, फिर छत चले गेन त लाइट नहीं लगा रहे हन, तो वही फ्लैश लाइट करके ना वीडियो बनाहन संगवारी हो, उतना अच्छा नहीं आए, ठीक ठाक आहे, लेकिन थोड़ा काला काला आहे। चलो ठीक है संगवारी हो, अब ये खाना देखथन, आप मन आगे ब्लॉग में बने रहो। ए हरे हमर बहू। सुंदर है ना, मस्त। बहुत सुंदर है। ए हमर ए जे बेटा, नाती, नाती, हमर नाती। हेलो बोल, हेलो, हेलो बोल, हेलो बोल। जय जोहार, जय छत्तीसगढ़। चलो ठीक है संगवारी हो, अब खाना पीना देथन, देखाथों आप मन ला का का बनाहन हमन ह। पूड़ी बनाहन, पूड़ी बनाहन, खीर बनाहन और आलू चना और टमाटर चटनी, चावल, दाल, बस संगवारी हो इतना बनाहन। अब चलो ठीक है, खाथन, आप मन आगे ब्लॉग में बने रहो। कनक बेबी है, हमर कनक बेबी, कनक बेबी। गे संगवारी हो, अब हमन खाना खा डलेन सब कोई। खाना खा डलेन सब कोई। आधा झन मन चल दिस, ए दीदी बाचिस, दीदी अउ मैं जाबो हमन हा। दीदी भी कपड़ा चेंज कर डलिस। मैं बस नहीं करे हूँ कपड़ा चेंज, अब जाके करहूँ सीधा चेंज। ए दीदी हो गे, अब जाबो। अच्छा लगिस दीदी, हमन यहाँ साथ में मस्त मनाहन ते, मजा आ गे। खूब मजा आइस। खूब मजा आ गे एक साथ मनाहन ते। तो संगवारी हो, आज के ब्लॉग बस इतना ही हेबे। तो आप मन हा कमेंट करके बताहू कि कैसे लगिस वीडियो हा, अउ कमेंट करहू, लाइक करहू, शेयर करहू, सब्सक्राइब कर दहू, अउ हमेशा मया दुलार बनाए रहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी।